नाम ततसार। दुरते बंधन राम जी, जामे जा भरम विकार। किरते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जग पार। ऐसा भेद बताविजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले जिन देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल नर रूप के, घर बावन काया, किस विध मेला कीजिए, तिरे भवन पथ आया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा, मुझ दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं, शरणागत सुख राम के, हर मिलियो मुझ माही। सभा ने राम राम। राजा चंदूलाल रा समाध रे मायने महाराज सर्वप्रथम तो बतायो, महाराज जिण टेम रा राम चौकी निकलिया, रिछोला रा वास्ते, अपने भाई रे वास्ते वचन कर लियो नी, तो महाराज ने कई ज्ञानी ध्यानी पंडित वेदांती मिले। सबाऊं पहली है जो समाध राजा रे और समाध लियो। राजा ने पूछ्यो, राजा पूछ्यो महाराज ने, चंदूलाल राजा, हे महाराज, आप संत कहलाओ, पण आपरे भेख कोनी। जणे महाराज पहली भेख बतायो, राजा ऐसा भेख हमारा है। पहला भाग रे मायने। दूसरा भाग रे मायने महाराज राजा ने पूछे कि हे राजा, ऐसा जन है कोई होण काल ईश्वर सूं आगे ज्ञान बतावे मोरे। होण काल ईश्वर रो पद है, पार ब्रह्म केवे, सृष्टिकर्ता केवे, इणो आगे रो ज्ञान कोई बतावण वालो है कई? आ बातां बताई महाराज। और तीसरा भाग रे मायने बतायो, वे संत कीकर मिले, वा सत्ता कई है, वो निज नाम कई है, वो सतनाम कई है, अनामी नाम कई है, उणी पहचान कराई ने सतगुरु जी महाराज री पहचान भी कराई। अबे चौथा भाग रे मायने महाराज ने वो राजा बार बार पूछे, महाराज ने समझावे, हे राजा ऊंडो ज्ञान समझ उर लीजे, अंध धुंध कोई काम न कीजे। सत शब्द की सोजी करिए, उला माय उलझ मत रहिए। हे राजा, तो ऊंडो ज्ञान है। हे राजा, ऊंडो ज्ञान समझ उर, उर केवे हृदय में धारण करजे। अंध धुंध कोई काम न कीजे और खोजना किणी करजे। राम राम सभी कर रिया है, राम राम कुण नहीं करे, सभी कर रिया है। महाराज कई कह रिया है कि सत्य शब्द की सोजी करिए, वो सत शब्द, वो अनामी नाम जो कागला माथे नहीं मिले, उणी पहचान कर, अंदर मायने उणी खोजना कर। उला माय उलझ मत रहिए। अरे जितनी भी तू साधना करियो है, राम राम करियो है, कृष्ण कृष्ण करियो है, ओम नमः भगवते वासुदेवाय करियो है, ये सब माया भ्रम रा नाम है। महाराज लिखियो है दूसरी जगह, रड़ो ममो दोय मात पिता है, रिध सिध बो घर होई, नवला ब्याव करो नित साधो, गर्भ टले नहीं कोई। संसार राम राम करे नी, तो महाराज कई कह रिया है कि रड़ो ममो भक्ति किणी है? रड़ो ममो भक्ति है माता पिता री भक्ति, राम राम करां तो किणी भक्ति है? माया भ्रम री भक्ति है। रड़ो ममो दोई मात पिता है, रिध सिध बो घर होई। राम राम करना हूँ, कई रे ना करे, बहुत रिद्धियां सिद्धियां आ जाई। पण नवला ब्याव करो नित साधु, जन्मो और मरो, जन्मो और मरो, जन्म नो मरणो कोनी मिटे। ई वास्ते महाराज केवे है, रड़ो ममो दोई मात पिता है, रिध सिध बो घर होई, नवला ब्याव करो नित साधो, गर्भ टले नहीं कोई, गर्भवास नहीं टले, जन्म मरण कोनी मिटे। जण महाराज ने कियो, महाराज, मैं तो ओम सोहम रो जपो कर रियो हूँ। हैं? तो ओहूँ सोहूँ दादो दादी। किनी भक्ति है भाई? दादा दादी। जणे माता पिता रे साथ में रेवो तो ही 1000 बड़ा गश्ती, और दादा दादी रे साथ में रेवो तो भी 1000 बड़ा गश्ती, बिरागी थोड़ी रह जाओ, दादा दादी रे साथ में रेवो। तो महाराज केवे, ओहूँ सोहूँ दादो दादी। सांसो सांसो कोई खेंच रियो, छोड़ रियो है। महाराज लिखियो है, एक निर्गुण अंग दूसरो कहिए, जे ज्ञानी कोई पावे, सो अंग जापे जपो जप के, दसवें द्वार लग जावे। ए निर्गुण में मिले न कोई, जायर देखे सारा, करामात कला जां पावे, ब्रह्म न हुए। ब्रह्म पद री प्राप्ति नी रेवे, तो वा माता पिता री भक्ति है, वा दादा दादी री भक्ति है। फिर केवे पार ब्रह्म पड़दादो, मैं तो सूरज लगाऊं। कई केवे, मैं तो सूरज द्वारा हूँ ब्रह्म रो ध्यान कर रियो हूँ। महाराज कह रिया है, कई कह रिया है कि ओहूँ सोहूँ दादो दादी, पार ब्रह्म पड़दादो। अरे तो माता पिता रे साथ में रहो, दादा दादी रे साथ में रहो, चाहे परदादा रे साथ में रहो, 1000 बड़ा बिरागी नहीं है, वो तो गृहस्थी है, गृहस्थी, वो तो गृहस्थी है नी। तो महाराज तो सूरज ने भी काट दे, कई केवे कि मैं सूरज लगाऊं, महाराज देश में सूरज आवे कई? सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण। अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। अरे ररंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय। वां सूं ही सत शब्द है न्यारा, कह्यां लखे नहीं कोय। केणा लखणा में नहीं आवे। संतां कह्यां पत नहीं आवे, वो संतां कह्यां पत नहीं आवे। अरे कृपा करे दया गुरुदेव जी, जब शिष का भ्रम जावे। श्वासा बिना पवन बिन पीवण, जां निज मन मन नहीं कोई। सुरत निरत नहीं चित चेतन, वा वस्त अमोलक होई। अबे समझण आला समझ जाओ भाई, महाराज कई कह गए। वो तो सुरत निरत सूं भी अलग है, मंडी पहुंच भी उण देश रे मायने नी है। तो ई वास्ते महाराज केवे है, हे राजा, वो ऊंडो ज्ञान है, उणने समझ, समझ ने तू हृदय रे मायने धारण कर। हे राजा, आशा चाय कहो क्या माही। पहली तो तू मने आ बता राजा, थारी आशा कई है? कां काजे तू भगत समाई, किण कारण रे वास्ते तू भक्ति कर रियो है? मैं बूझूं तुम कहो विचारी, मैं तो तने पूछ रियो हूँ, तू विचार करने के कि भक्ति कर रियो है तो कई वास्ते कर रियो है? थारी आशा कई है? कौन धाम पे सुरत तुम्हारी, और सुरती लगा रियो है तू भक्ति रे मायने, तो किसा धाम में जाऊँ नी थारी सुरती लाग री है? हैं? कई बैकुंठ में जाणी चावे, स्वर्ग में जाणी चावे, कठे जाणी चावे तू? तो राजा कह रियो है कि हो स्वामी जी, विशन धाम पर सुरत हमारी, मैं बैकुंठ में जाणी चाहूँ। कई केवे, विष्णु धाम में जाणी चाहूँ, बहुत सुखां पर आशा धारी, और मैं बहुत सुखां री प्राप्ति रह जावे, आ मारे आशा लागोड़ी है। मुगत काज हम भगति करां, भक्ति के मार्ग करां, मारी मुक्ति रह जाती है। देखो कितनी बातां मांग ली है कि मैं बैकुंठ में ही जाणी चाहूँ, मारी मुक्ति रह जावे, मने बहुत सुखां री भी प्राप्ति रेवे। तो महाराज कई कह रिया है, बहुत सुखां पर आशा धारी। तो महाराज कह रिया वापिस, हे राजा, सुख की लार दुख सुण होई, गर्भ मुगत लग मिटे न कोई। गर्भवास बैकुंठ में भी चलियो जावे, वटे भी गर्भवास मिटे कोनी। अरे बैकुंठा सूं पाछा फेरिया एक समय सुखदेव, मनवा समझ लो रे बीर, सांकड़ी सेरिया में एक दिन चलणो पहली थी। तो बैकुंठ में जाणा सूं जन्म मरण कोनी मिटे, कोनी मिटे। विष्णु धाम लग काल ग्रासे। अरे विष्णु रो जो पद है काल ग्रासे, उणने विष्णु लोक ने बैकुंठ ने भी खत्म कर दे। तो जो विष्णु भगवान की भक्ति करने वाला है, जब चल काल विष्णु को उठावे, चाकर घणी गर्भ में आवे। कई महाराज कह रिया है, अरे एक दिन काल विष्णु भगवान ने ढाय ले, वेणी भी आयु है, अवधि है, उम्र है, वेणी भी ढाय ली, तो वेणी भक्ति करने वाला कठे जाई भाई? तो ई वास्ते महाराज केवे, जब चल काल विष्णु को उठावे, चाकर धणी गर्भ में आवे, वेने भी गर्भ में आणो पड़ी, और वेने भक्ति करने वाला वेने भी गर्भ में आणो पड़ी, जन्म मरण मिटे कोनी। हे राजा, जां लग फौज काल की जावे, तां लग कासुग झूठ कहावे। तो ई वास्ते विष्णु ने ढाई ली काल, तो जटे तक काल री पहुंच है और उठे तक रा जो सुख चावे है, तो महाराज केवे उठे तो दुख पाछो पैदा रह जाए। तीन लोक सुख बंछे कोई, तीन लोक तक रा भी सुख बंछना करे कोई, जां लग सुखी कदे नहीं होई, जब तक तो वो प्राणी सुखी है ही नहीं। हे राजा, कई कह रिया महाराज, हे राजा, चंद्र सूर पवन हर पाणी, धर ब्रह्मंड लग करो पिछाणी। धरती और ब्रह्मांड, चंद्रमा और सूर्य, वट तक रो बात कह रियो हूँ, तक री भी थे पिछाण कर लो कि तीनों देव जहां लग भय है। अरे तीनों देव जब तक बैठो रेवे ना, ब्रह्मा विष्णु महादेव, जब तक तो भय है, काल रो भय है। ओहू पाछ काल मुख ने जे है। और ओहू रा सांसा, ओहू यानी सांसा रा आधार जितना भी साधन है, वे भी सब काल रा बस रे मायने है, काल हूँ अलग नहीं है। ई वास्ते महाराज तो के मारी भक्ति तो सांसा हूँ भी अलग है, सुरत तो अलग है, निरत तो अलग है। और जब तक श्वासा ने भी काम में लेवे है, तो महाराज केवे है, वे काल रे बस रे मायने है। हे राजा, सुरगुण नाम धाम सब सारा। सुरगुण रा जितना भी नाम, वो किनो नाम है? सोनी बाई किनो नाम है? शरीर रो नाम है। तो रामचंद्र जी रो किनो नाम है? शरीर रो नाम है। कृष्ण किनो नाम है? शरीर रो नाम है। तो हे राजा, सुरगुण नाम धाम सब सारा। अरे वेना धाम भी बनाई दिया, वेना धाम भी बनाया, या सुरगुण वाला रा धाम बनाई दिया, कोई संतां रा धाम बनाई दिया। संतां रा भी तो धाम बनावे नी, वेना के एना भी बनावे। तो महाराज केवे सब काल रा चक्कर में है। तो महाराज तो आ बात कह रिया है कि जटे जाणा सु थाने सांसा रूपी पूंजी खत्म रह रिया है। जां जां टोटो उपजे सो सो तजिए धाम, नफे बिना सुखराम के ऊंची चीज किस काम। वा चीज ऊंची है घणी, पण वटे जाणा सु सांसा रूपी पूंजी खत्म रेवे। ई वास्ते महाराज केवे, जां जां टोटो उपजे सो सो तजिए धाम। अरे नफे बिना सुखराम के ऊंच चीज किस काम। अरे ऊंची चीज रहता हतर भी, पर थारे कई काम नी हुई, वटे थारा सांसा फालतू में जा रिया है, सांसा खत्म नी। तो ई वास्ते सतगुरुदेव कृपा करने आ ई बात समझाने की कोशिश करे। हे राजा, सुरगुण नाम धाम सब सारा, ए हद का सुण है व्यवहारा। हद तक की बात है भाई। हद केवे त्रिगुटी ने, हद केवे माया रे लोक में, वटे तक री थाने सुखां री प्राप्ति रह सके। जे सायब कूं लखे नहीं कोई। अरे जो उन परमात्मा ने नी लखे, उनी जानकारी नी करे, उने ओळखे कोनी, जामे ए सोल सुण हो, जिमे ए लक्षण देवे। जो उन साहिब ने नी लखे, उन परमात्मा ने नी लखे, वे कठे जावे? वे ते जावे धामा माते, जो भी है। तो महाराज के वे लखिया कोनी, परमात्मा ने जानिया कोनी, ई वास्ते वे जा रिया है। हे राजा, जगत लेणिए धाम बनाया। कई वास्ते बनाया? जगत रे वास्ते बनाया। तो महाराज कई कह रिया है, तीर्थ धाम ज्ञान सब सारा, नाव साच को किया, के सुखराम भटक पथ समझो और भावे घर में ही जिया। कई समझावे? तीर्थ कई वास्ते जाओ भाई, बनाया कई वास्ते है कि कोई भी साधु संत मिल जाए, अपने भक्ति रो भेद मिल जाए तो अपनो कल्याण ले जावे। ई वास्ते बनायोड़ा है। तीर्थ धाम जो संतां री धाम बनायोड़ी है, वे कई वास्ते बनायोड़ी, कोई साधु संत मिल जावे और भक्ति रो भेद दे देवे, माना कने वो निजनाम आ जावे, सतनाम आ जावे, ई वास्ते बनायोड़ा है। तीर्थ धाम ज्ञान, ज्ञान केवे संगत। अठे कई वास्ते आवा कि कोई भेदी जन मिल जावे, माने भक्ति रो भेद मिल जावे, मारे कने वो नाम आ जावे। तो महाराज केवे तीर्थ धाम ज्ञान सब सारा, नाव साच को किया, सच्चा नाम रे वास्ते बनायोड़ा है। नाव साच को किया के सुखराम भटक पथ समझो और भावे घर में ही जिया। चाहे तो हच्चा भटक लो, तीर्था माथे चलिया जाओ, धामा माथे चलिया जाओ, संगत में चलिया जाओ। अरे वा चीज तो थां घर में बैठने भी उन निजनाम ने तो प्राप्त कर लो, उन सतनाम ने प्राप्त कर लो, जिना वास्ते थां भटक रिया हो। गुण में प्राप्त कर लो। हे राजा, जगत ले इण ये धाम बणाया, सब अवतार काज इण आया। सब ही जीव हद में राखे। जीवां ने हद में कीकर राखणा, ई वास्ते बणायोड़ा है कि राम राम तो अठे कोई भी आवे नहीं। अरे कोई मत्तो भिखारी भी आ जावे, आवे वो तो मांगण आवे, उणके भी 5 मिनट बैठ ने राम राम कर, तने 10 रुपया दे दे, वो नहीं करे कि थारा 10 रुपया थारे खाने रहा है। ऐसो नाम है वो जबरदस्त। तो ई वास्ते ए बणायोड़ा कई वास्ते तीर्थ धाम ज्ञान सब सारा ए जीवां ने भटकावण वास्ते बणायोड़ा है कि उण साहिब वो डोरी टूट जा रहा कि लाग जावे, वो प्राणी इणां मायने फंस जावे, इणां मायने फंसता ही उणरो नाम छूट जाए। तो ई वास्ते महाराज फरमावे है, हे राजा, इण काज ए शास्त्र किया। शास्त्र कई वास्ते बणाया? ज्यों मिंदर में जुग बंधन दिया। जिण तरे बंधन दियो जुगत रे मायने मिंदर रो, इणी तरह ओ भी बंधन है। जब तक सात चीज ने नहीं समझां, इण मायने कई है, कई भेद है, इण भेद ने नहीं समझां तो वही बंधन रो ही काम है। ऐसे वेद चार कर भाई, तीन लोक बांध्या इण माई। इणी तरह जो शास्त्र बण्या है, तीन लोक 14 भुवन रा जितना भी प्राणी है, वेणा मायने लुद गया, वेणा मायने लुद गया। रचनागिरी ग्रंथ रे मायने देखो नी आप, कई रियो है, कई स्थिति बणी है, जीवां रे साथे कितो धोखो रियो है। तो ई वास्ते हे राजा, मूरख थके धंध ही जाणे, ज्ञानी उलझ्या वेद पखाणे। अरे जिणां कने घणो धंधो है, मूरख है, जको राम जी ने भूलियो रहो वो तो, और ज्ञानी उलझ्या वेद बखाणे। और ज्ञानी लोग है जिन्हें ज्ञान है, वे वेदां रा मायने, शास्त्र रा मायने रुझ गया। शास्त्र मायने भी एक बात कोनी, चार ही वेदां मायने अलग अलग बात बताई है, अलग अलग। जिण तरह आंधो रेवे, आंधो रेवे, चार आंधा रेवे, आंधा रेवे ने कोनो परीक्षा करावे, एक ने हाथी री ठूंड पकड़ावे, एक ने हाथी रो कान पकड़ावे, एक ने पूंछड़ी पकड़ाई देवे। अब वे ने पूछे कि हाथी केड़ो है, जो ठूंड पकड़ी जणे कहे कि वो तो हाथी तो पाइप जैसो है, पाइप जैसो है कई हाथी। और दूसरा ने पूछी, उणने कान पकड़ायो, केड़ो है? के छादला जेड़ो है, हाथी छादला जेड़ो है के? एक ने पूंछ पकड़ाई दी, अरे हाथी गेडी जेड़ो, गेडी जेड़ो है कई हाथी? अरे वो मूल चीज ने छोड़ दी वे। इणी तरह महाराज केवे ज्ञानी लोग इण वेदां रा मायने उलझियोड़ा है, है केड़ो वो परमात्मा, साहिब है कैसो? साहिब तो वैसो है, साहिब है कैसो? सबां रो मालक, तो वो तो है अनगढ़ देव अमूरत रामा, वो तो अनगढ़ है, अमूर्ति है। अनगढ़ देव अमूरत रामा, मूरत सबकी कीनी रे, वाकूं तजे भजे नर याकूं, आ भिष्ट बुद्धि तने कुण दीनी रे। आ थारी बुद्धि भिष्ट वेगी है। वो परमात्मा ना तो छादलो है, ना लकड़ी है, ना ठूंड है, हैं? वो तो हाथी तो हाथी जेड़ो ही है। ये बात है, वो परमात्मा तो है जैसो है, उणरो कोई रूप रंग नहीं है। तो ई वास्ते हे राजा, मूरख थके धंध ही जाणे, ज्ञानी उलझ्या वेद बखाणे। जे सुलझ्या आगे हर चीनी। हे मारा भाई, जे सुलझ गया है, वे तो आगे परमात्मा ने चीन लियो है, उणरो अनुभव करियो है। जो कुण सुरगुण सेवा कीनी, वे सुरगुण री कदी सेवा करी भाई, वे तो उण परमात्मा ने चीन लियो, उणरो अनुभव कर लियो, उणरी जानकारी कर ली घट रे मायने। हे राजा, ब्रह्मा विष्ण महेश्वर देवा, वे सो करे कौन की सेवा। हे राजा, विचार कर, ब्रह्मा विष्णु महादेव ए किणी सेवा कर रिया है, किणी भक्ति कर रिया है। अरे बड़ा बड़ा राक्षस पैदा रे जावे, राक्षस पैदा रे जावे और ब्रह्मा विष्णु महादेव भी मरे कोनी। उण टेम रा वे किसी शक्ति ने धारण करे, वा शक्ति किसी है, वा शक्ति कठूं आई है, वे किणी साधना कर रिया है, वे किणी भक्ति कर रिया है, उणरो तू विचार कर। ऊ तत ज्ञान विचारो राई, वो ब्रह्म रो ज्ञान, तत केवे ब्रह्म ने, वो ब्रह्म रा ज्ञान ने धारण कर, माया हूं अलग है। माया कई है? शरीर, ब्रह्मा विष्णु महेश है कई? शरीरधारी, शरीरधारी तो माया। और वे भक्ति किणी कर रिया? तत री भक्ति कर रिया। तत किने केवे? ब्रह्म ने। वा ब्रह्म री भक्ति तू ही कर ले। तो ऊ तत ज्ञान विचारो राही, कौन शब्द या मांड उपाही। अरे आ पृथ्वी किणा माथे ठहरियोड़ी है, इन पृथ्वी ने ठहरावणी बहुत कोशिश करी, बहुत कोशिश करी, पृथ्वी ठहरी नहीं, तलातल में जावण लागी। उण टेम रा रटा रो आधार दियो, इन मायने भी राम जी रा नाम रो आधार दियो, जणा पृथ्वी ठहरी है। तो वे महाराज कह रिया है, उणरो विचार कर राजा, आ पृथ्वी किणा आधार माथे ठहरियोड़ी है? हे राजा सुण समझ विचारी, ईं वास्ते समझ और उणरो विचार कर। आगे ऋषि कौन विध धारी, आगे बड़ा बड़ा ऋषि रिया हा, वे कई विधि ने धारण करी, वे कई विधि धारण करी, कई तरीका ने काम में लियो। ज्यांरा शिष्य अवतार कहाया, अरे जिणां शिष्य बड़ा बड़ा अवतार धारण करने भी वेणी शरण में गया है। अरे रामा अवतार इनका वशिष्ठ जी महाराज कने कई वास्ते गया, वे तो स्वयं राम हा नी। नाम होवे न तो वे कई वास्ते गया वेणा कने, इणरो तू विचार कर। कौन ज्ञान दे हिरदे लाया, वे किसो ज्ञान ने धारण करियो और हृदय रा मायने कई ज्ञान ने धारण करियो। यूं तो कहे ब्रह्म सब कोई, अरे यूं तो सभी ब्रह्म हा, थे भी ब्रह्म हो, मैं भी ब्रह्म हूँ, कुण ब्रह्म नहीं है? सबां रा मायने जीव आत्मा, जीव ब्रह्म बैठो है, विराजमान है। पण देहधारी सो माया होई, अरे जो शरीर धारण कर लियो, शरीर धारण कर लियो, वे माया है, माया रा साथ रे मायने है। ई वास्ते वो परमात्मा तो बिल्कुल अलग है। ज्यों जल सूं चीज उपज जब जावे, सुण जल को रूप किसी विध कहावे। मक्की किनो उत्पन्न वेवे? जमीन रे मायने डाल दां, गोवां ने जमीन रे मायने डाल दां, पर पाणी नी रेवे तो, नमी नी रेवे तो, जल रूपी नमी नी रेवे तो उगे कई बात? तो इणी तरह महाराज केवे है, ज्यों जल सूं चीज उपज जब जावे, सुण जल को रूप किसी विध कहावे। अबे उपजे तो है जलूं, जल बिना उत्पत्ति कोनी, उणरो जल रो रूप किसो है? थाणा मायने उत्पत्ति है, बीज है जीव ब्रह्म रो, पण ई जल रो रूप है कई थाने दिखे कई? वो तो ब्रह्म रे समान है, ब्रह्म रे समान। तो ज्यों जल सूं चीज उपज जब जावे, सुण जल को रूप किसी विध कहावे। हे राजा, नाना विध की चीजां सारी, छोटी मोटी हल्की भारी। छोटा कुण? मनुष्य। मोटा कुण? अवतार। तो महाराज के उत्पत्ति क्यों है भाई? उण जलूं उत्पत्ति है सबां री। किनो उत्पत्ति है? जलूं उत्पत्ति है। हे राजा, नाना विध की चीजां सारी, छोटी मोटी हल्की भारी, ए तो सब ही जल ही से होई, जल को रूप कहो किसो कोई। अरे वो जल रो रूप किसो है, वो बात बताओ हो, हैं? हे राजा, जल की चीज सकल सो कहावे, पूरी सृष्टि, पूरी सृष्टि, जितना भी प्राणी, उत्पत्ति केणो है, एक पाणी री बूंद हूँ सबां री उत्पत्ति है, हैं? किण ही सूं सुण प्यास, जल उणे पी लो, है तो जल उत्पत्ति, उणे पी लो, थाने प्यास जाई परी? महाराज के नहीं जावे। यूं सुण मोख ब्रह्म बिन नाई, उण ब्रह्म बिना मोक्ष भी नहीं है। हे राजा सुण समझो माई, वास्ते राजा तू अंदर रे मायने समझ, विचार कर उण चीज रो। हे राजा ब्रह्म ज्ञान फेर कहावे, ब्रह्म ज्ञान रे मायने भी फेर है, फेर है उण मायने भी, अलग अलग है। फेर रो मतलब अलग अलग है। तू जीव ब्रह्म री भक्ति करी तो जीव ब्रह्म तो पद में जावे कोनी, चिदानंद ब्रह्म री भक्ति करी तो उणमें भी जावे कोनी, शिव ब्रह्म री भक्ति करी जतो स्वरूप मिले उणमें, उणी भक्ति करी तो भी जावे कोनी, कर्ता पद री भक्ति करी जतो पांच तत्व 25 प्रकृति तीन गुण उत्पन्न वे, वटा री भक्ति करी तो भी तो जावे कोनी। क्योंकि सबां रो चार तरह रा शरीर मिले, स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण। ए चार तरह री शरीर मिले है जब तक, जब तक उत्पत्ति में आणो पड़ी, जन्म मरण मिटे कोनी। मोक्ष किने केवे है? स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण अलग रह जावे, वा साधना आपणे मिल जावे, वा साधना मिल जावे, जिणसूं स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण सूं अलग रह जावां, उणे केवे मोक्ष। यानी शरीर रो कोई मोह रियो ही कोनी। स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण रो मोह ही कोनी, मोह ही कोनी। जाण क्यों आए थे भाई? अरे मोह क्षय, मोह रो क्षय रह गयो बिनो कि कोई शरीर में आणो ही कोनी। तो कई समझावे महाराज, हे राजा ब्रह्म ज्ञान में फेर कहावे, बिना भेद सुण मोक्ष न जावे। बिना भेद रो भेद मिलिया बिना, अरे आपणे किसा तत्व री भक्ति करनी है? ब्रह्म को पिछाण जाण, न्यारा न्यारा तत्व छाण, ज्ञान केरा लगिया बाण, सब ब्रह्म भाज ही आपणो स्वरूप सोज। थारो स्वरूप किसो है, वो भी ब्रह्म थाने दिखे कईं, वो मारे में दिखे कईं थाने, हैं? तो ब्रह्म को स्वरूप सोच, तन मन धोज खोज, ज्ञान केरा लगिया बाण, सब भ्रम भाजी। अरे जिन दिन एरा ज्ञान रा बाण लागी, उन दिन अपना भ्रम खत्म हो जाई कि मैं तो जीव ब्रह्म हूँ, मैं ब्रह्म नहीं हूँ। ब्रह्म रहतो तो आतो ही कईं वास्ते इण मायने। ई वास्ते ज्यों जल सूं सुण न्हावे धोवे, पीवण विध बिन प्यास न खोवे। अरे जल ऊं सबां री उत्पत्ति है, ज्यों जल सूं सुण न्हावे धोवे, न्हावे धोवे। अरे प्यास लागोड़ी, जोरदार जबरदस्त प्यास लागोड़ी है, जल रे मायने खड़ो रह जाओ, जल रे मायने खड़ो रहणो, प्यास जाई परी कईं? महाराज के प्यास नहीं जावे। इणी तरह वो ततरी भक्ति करनी पड़ी, उण ब्रह्म ने धारण करनो पड़ी, ब्रह्म रूपी जल ने पीवणो पड़ी आपां ने। बिना भक्ति बिना उद्देश्य की प्राप्ति नहीं रहे। तो हे राजा जल की चीज जल ही सोई धोवे, तब निर्मल होई उजावल होवे। आ जल री बणियोड़ी है, किणो बणियोड़ी है? पाणी री बूंद बणियोड़ी है, प्राणी मात्र रो शरीर बणियोड़ो है। अबे इने हे राजा जल की चीज जल ही सूं धोवे। अबे वो ब्रह्म है, जल नहीं है, ब्रह्म है। पण ब्रह्म री भक्ति करिया बिना जन्म मरण मिटे कोनी। उण ब्रह्म रूपी जल ऊं आपां ने धोणी पड़ी। अब बणियोड़ी तो ब्रह्म री है, यानी पाणी री बूंद है, पण इने धोने वास्ते, इने उजल करने वास्ते पाणी धोणी पड़ी, यानी ब्रह्म री भक्ति आपां ने करणी पड़ी। तब निर्मल होई उजली होवे। जल बिन खसो बहुत विध कोई, जल रे बिना बहुत खसो इने। चीज बीज सो निर्मल नहीं होई। हे राजा भारी चीज तके जग माही, जैसे सब अवतार कहाई। महाराज ऊपर लिख्यो नी, भारी और छोटी चीज है। तो महाराज के एक तो अवतार है, वे भारी चीज है। हलकी चीज बसत सब ठाणो, ऐसे जग संसार बखाणो। हे राजा भारी चीज संग जे जावे, तो हलकी संग शोभा नहीं पावे। पण, देखो पण लगायो महाराज, हैं? पण जल को रूप हुए नहीं भाई। उण मायने विराजमान, अवतारां मायने विराजमान है, थांणा मायने विराजमान है, उण रूप है कईं कोई, हैं? वो तो हेंगां रा मायने एक ही है, नी थांणा मायने, मारा मायने, हैं? आपन तेज समारो आपा तीनों लोक, थांणा आपां ने समारो थे, वो कोण है? आपन तेज समारो आपा तीनों लोक, हमसे काबा तीन तीन दिन आपां ने संभाल ल्यो कि मैं तो ब्रह्म हूँ, मैं तो उण परमात्मा रो अंश हूँ। तो आपन तेज समारो आपा तीनों लोक, हमसे कांपे भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीड़ा, जपत निरंतर हनुमत बीरा। जिने हनुमान जी महाराज भी उणी भक्ति कर रिया, नित जप रिया है। तो पण जल को रूप हुए नहीं भाई, लाख चीज भास्या संग जाई। हे राजा छोटी बड़ी चीज सो भाई, जल पिया बिन बधे न कोई। जल पिया बिना बधे कोनी। का अवतार मिनख नर लोही, ब्रह्म ध्यान बिन मुगत न होई। ई वास्ते चाहे अवतार रो, चाहे नर नारी रो, वा ब्रह्म री भक्ति करिया बिना वेनो जन्म मरण कोनी मिटे। का अवतार मिनख नर लोही, ब्रह्म ध्यान बिना मुक्ति न कोई। हे राजा ब्रह्म ज्ञान बिन धर्म कहावे। अरे उण ततरा बिना, ब्रह्म री भक्ति रे बिना जिता भी धर्म है, सो तो सब माया कूं धावे। किने धावे? माया। माया को जन्म मरण मिटे कोनी। धावे किने? माया वा सत्ता है, उणे तो धावे कोनी। जो ब्रह्म री सत्ता है, जल रूपी सत्ता, उणे तो माने कोनी, जाणे कोनी। और जो आकार धारण कर लियो पांच तत्वां रो, उणे माने। रामचंद्र जी रे मायने सत्ता कईं है, वशिष्ठ जी महाराज रे मायने सत्ता कईं है, उणे तो माने कोनी। और बिना शरीर ने माने, शरीर ने मानणा सूं जन्म मरण मिटे कोनी। हे राजा ब्रह्म ज्ञान बिन धर्म कहावे, सो तो सब माया को ध्यावे। जारा भरम न छूटे कोई, वेना भरम कदे छूट ही नहीं सके। वे उल्टा माया बस होई, वे तो उल्टा माया रे बस रे मायने जे। हे राजा, राजा पाछो महाराज ने पूछे कि हे महाराज, हो स्वामी जी, पांडु तके भुरम धर्म पुन किया, बहुत दान विप्रां ने दिया। जिणो दृष्टांत देने राजा महाराज ने बतावे कि महाराज, आगे भी पांडु रिया हा, वे भी बहुत धर्म पुण्य करियो हो और विप्रा ने दान घणो ही दियो। रुकमागद अमरीश कहाया, ए भी संत रिया हा, वे ही धर्मसुर गुण ने ध्याया। तो कह रिया है कि अमरीश राजा रुकमागद है, वे भी सुरगुण री भक्ति करी। तो महाराज कई कह रिया, बिल्कुल महाराज कह रिया, हे राजा रुकमागद अमीरस होई, वे भी मोक्ष न पहुंता कोई। वे भी मोक्ष पद री प्राप्ति वेने भी नहीं री। अरे वे सुरगुण री भक्ति करी तो साकार रूप वेने रामजी महाराज साथे रह गया। जिन टेम रा अमरीश ऋषि, राजा अमरीश दुर्वासा ऋषि है नी, उन टेम रा मायने अवतार वेनी सहायता करी। अवतार कई करियो, सहायता करी। अरे वे भगत हा, भगत भक्ति तो करता हा, पण वे अवतारां री भक्ति नी करता, भक्ति जरूर करता वे। उन टेम रा वे परीक्षा लेवण आया नी दुर्वासा ऋषि, वेना पहली पालनो खोल दियो वे, पालनो खोल दियो, वेने रीस आई, क्रोध आयो, क्रोध आवता ही वे कृतिका नाव री राक्षसी पैदा करी, जटा उठा ली, जटा उकेल ने राक्षसी ने पैदा करने कियो, इन राजा ने खा जा। अब देखो वे भक्ति करता, भक्ति करने वाला है नी, तो सुदर्शन चक्र वेने सहायता रे वास्ते प्रगट रह गयो और उणे ऋषि रे लारे लागियो, ऋषि रे लारे लागियो, क्योंकि वो तो तपस्या करने वालो, अरे भक्ति करने वाला, इनमें भक्ति में भी तो फर्क हो, पण भक्ति, वा भक्ति नी करी जनो जन्म मरण मिट जावे। तो महाराज केवे, अमरीश राजा भी मोक्ष में नहीं पूगा। हे राजा सुरगुण नाम धाम सब सेवा, समझ्या बिना भजे सब देवा। बिना समझ ये सब भज रिया है और देवता री भक्ति कर रिया है। अरे देवता तो कहे, अहो प्रभु मानव तन दीजो, भरत खंड के माही। केवल भक्ति, किसी भक्ति करां? केवल भक्ति करां संत सेवा, और करां कुछ नाई। माने भी आपरी शरण में लेवो राम जी महाराज, मैं भी संतां री शरण में जाय मां केवली भक्ति करां। और जो केवली भक्ति करिया है, उन्हें भूतड़ा दुख नी देवे, उन्हें डाकणियां दुख नी देवे, और जिन्हें घर में भक्ति नी है, उन्हें डाकणियां भी दुख देवे और भूतड़ा भी संतावे। जां उर घर में हर की भक्ति, जिन्हें उर हृदय में राम जी री भक्ति है, जां उर घर में, और जिन्हें घर में भक्ति है, जां उर घर में हर की भक्ति, जां सुर पूजा न मांगे रे, जठे देवता भी पूजा न मांगे। सुर जाणे लो, सुर जाणे लो, देवता जाणे के भक्ति करने वाला है। सुर जाणे लो, सुर जाणे लो, जन कूं बहुत बखाणे रे। जां जां हरिजन पांव धरत हैं, तां तां रक्षा टाणे रे। देखो, रहणो विश्वास चाहिए, विश्वास रहणो चाहिए। तो ये वास्ते उठ सहायता करे राम जी महाराज। ऐसा महान पुरुष दरियाव जी महाराज केवली भगवंत, केवली भगवंत, वेणा नाम धर्मराज थरावे, वेणा नाम थरावे। कोई भी फीको पड़ जावे माने मायने। देखो, मां तो उठे मामू स्थान माथे रेवा है। दरियाव जी महाराज री भूमिका बड़ी भारी उत्तम भूमिका है। माने कोई काम अटक जावे, सिर्फ एक नारियल चढ़ावा, काचो घोड़ो चढ़ावा, माने उनो सुगन मिल जावे कि आगे रो काम अपनो कीकर रेवेला, सुगन मिल जावे है। और दरिया महाराज रा नाम रे मायने वा ताकत है, त्रिलोकी रा देवता आईने उन साधना करने वाला रो मदद करे। नाव किनो लेवा? दरियाव जी महाराज रो लेवा, वे तो मोक्ष में गया परा, अबे है नी अठे, पण वेणी देवता री ड्यूटी बणे कि वेणो नाम लेते ही वे उनी हाजरी में खड़ा रह जावे। ऐसी राम जी महाराज री भक्ति जोरदार है। तो ये वास्ते हे राजा, हे राजा सुन वचन हमारा, कौन मत का ज्ञान तुम्हारा। थारी बुद्धि किसा ज्ञान री बुद्धि है? कौन शब्द दे सिवरण करो हो? अरे तू कई नाम ले रियो है? कौन देव सिर पूजा धरो? थारे देवता किसा है? किसा देवता री भक्ति कर रियो है? किसा भगवान री भक्ति कर रियो है? तो राजा कह रियो महाराज ने, हो स्वामी जी, हो स्वामी जी, दया पुन यो मत हमारो। दया राखूं, पुन राखूं, करूं। सुरगुण ज्ञान हृदय हम धारो। मैं तो साकारी भक्ति करियो महाराज, सुरगुण री भक्ति करियो हूँ। कृष्ण कृष्ण यो सिमरण करां। वो कई कह रियो, मैं कृष्ण कृष्ण कर रियो हूँ। कोई राधा कृष्ण राधा कृष्ण कह रियो है, कोई सीताराम सीताराम कह रियो है। तो राजा कह रियो, मैं तो कृष्ण कृष्ण कह रियो हूँ। कृष्ण देव सिर पूजा धरां। शुक उवाच, जण महाराज कई कह रिया है, हे राजा दया पुन सुन सुकृत होई। वो तो एक सुकृत है, चोखो काम है, भलो काम है। और तू किने दे, कि नहीं दे, मिनख मजूरी देते हैं तो क्यों रखेंगे राम? मिनख रे भी मजूरी करने जावां, वो भी मिनख मजूरी देवे है, तो राम जी रा नाम माथे तू दे कोई ने दया राखी, पुण्य करी, तो थने मिल जाई। तू एक मुट्ठी कबूतरां ने धान दे, तो थने वापिस चुगूने आवणो पड़ी। कांई बणनो पड़ी? हाँ, तो महाराज जी वास्ते शास्त्र कांई केवे अपणा के कर्म करो, शुभ कर्म है वो, पुण्य करनो अच्छो कर्म है, पण शुभ कर्म करो, पण फल की इच्छा मत करो। अपन एक मुट्ठी धान ले जावां, उमें केवां मने आगे री खर्ची करूं, तो आगे री खर्ची करी जणे तने आवणो पड़ी ले जाऊं ने। ले कुण, वो उगाए कुण? तो वास्ते परमात्मा रो बड़ो नियम है भाई, मिनख भी मजूरी नी राखे तो परमात्मा रा नाम माथे कोई कर रियो है, थारी राखी थोड़ी। ये वास्ते ओ तो सुकृत है। हे राजा दया पुण्य सुकृत सुण होई, सुख दुख लार रहे दोई। ए सुख और दुख मिटे कोनी, सुर गुण ज्ञान हद लग जावे। अरे साकार री भक्ति करां आपां तो हद तक री भक्ति है, माया री भक्ति है। बेहद की गम कदे न पावे, बेहद री गम नी रेवे, बेहद री गम नी रे जणा अगम देश री कीकर जानकारी रेवे। हो स्वामी जी सुर गुण निर्गुण नहीं है दोई। अब उणने विचार बणियो राजा रे, वो तो के सुरगुण है जको वो ही है, निर्गुण है जको वो ही है। कांई केवे? सुरगुण है जको वो ही, निर्गुण है जको वो ही। हद बेहद को कैसे होई, हद और बेहद कोई नेरे नेरे है के महाराज? हम तो सबे एक कर जाणी, कृष्ण ब्रह्म मैं दूजन ठाणी। चाहे कृष्ण को, चाहे ब्रह्म को, मैं तो दूजा नहीं जाणूं, एक ही जाणूं। तो महाराज कांई कह रिया है, ब्रह्म अरूप रूप सो माया। ब्रह्म कांई है? अरूप, जिणरो कोई रूप नहीं है। और कृष्ण भगवान रो रूप है कि नहीं है? रामचंद्र जी रो रूप है कि नहीं है? और मैं विराजमान है, उणरो रूप है कांई है? तो जणे वो अलग अलग रहे नहीं। और जिण दिन ब्रह्म छोड़ दे, इणरो हाथ छोड़ दे, इणरो हाथ छोड़ दे, तो फिर हालो हालो मसाणा में जल्दी लेवो, बस सुन लाल जी। हैं? तो ये बात है, अंदर बैठो तो कोई अलग है और वो शरीर भी अलग है। तो ये वास्ते ब्रह्म अरूप रूप सो माया, बोलण हार एक किम पाया। तीन लोक हद जंवरो खावे, तीन लोक तक जंवरा री पहुंच है। खंड पिंड और ब्रह्मांड तक जंवरा री पहुंच है। बेहद जहां काल नहीं जावे, अगम देश रे मायने इणी हदूं बारे नहीं जावे काल। काल री सीमा है, काल री सीमा है, वठे तक जाई काल, उणूं आगे काल नहीं जा सके, बेहद रे मायने नहीं जा सके। आपां भी खेती बावां, काश्तकारी करां, बीच रे मायने डोली रेवे, जणे कोई काश्तकार आगे बढ़णो नहीं चावे, थारी हद में रे नी कोई, हैं? तो इणी तरह इणी काल री भी हद है। अगम देश रे मायने, उण परमात्मा रा देश रे मायने सीमा लाल ने काल नहीं जावे। कहे राजा कह रिया, हो स्वामी जी, वे ही विष्णु वे कृष्ण कहावे, वे ही हद बेहद जावे। सब अवतार तिथंकर होई, कृष्ण देव बिना अवर न कोई। कांई कह रियो है राजा? जो राजा ने मालूम ही, जानकारी ही, वा बात कह रियो है कि राजा कह रियो हो महाराज, विष्णु भगवान केवो तो ही वही है, कृष्ण भगवान केवो तो ही हद वही है, हद केवो तो ही वही है, बेहद केवो वही है, और अवतार केवो तो ही वही है, तीर्थंकर केवो तो वही है। कृष्ण देव बिना और न कोई, वेणा बिना कोई दूसरो है ही नहीं। तो महाराज कह रिया सुखराम जी महाराज, हे राजा देह का नाम थके सब माया। जो शरीर रो नाम है, वे तो सब माया रा नाम है। माया किने केवे? शरीर ने। ओ शरीर छूटा पछे वे इन नाम रा हासा गया परा वे तो। अबे कठे रिया? जण चेतन तो अजर अमर है, वो चेतन तो कठे गयो कोनी, पण जो शरीर रे मायने आवे, इणा मायने आवे जण इणो नाम पड़ जावे के इन नाम रा है, पहचान रे वास्ते। हे राजा देह का नाम थके सब माया, उपजे खपे जगत में काया। काया नाम शरीर, उत्पन्न वेवे शरीर रे। सुर गुण बेहद किम जावे, सो राजा जम हाथ बिकावे। ई वास्ते राजा सुरगुण वाला साकारी भक्ति करने वाला बेहद में कीकर जा सके, अगम देश में कीकर जा सके, वे तो जम रे हाथ बिकाई, जन्म मरण में बिकाई। हे राजा ओम शब्द मूल है माया। देखो महाराज कांई कह, ओहूँ शब्द मूल है माया, ताकी बनी सकल ए काया। उपजे खपे सो माया जाणो, इकर शब्द सो करता ठाणो। इकर शब्द, तीन तरह रा शब्द बताया महाराज। अक्षर ब्रह्म, ने अक्षर ब्रह्म और सर ब्रह्म। अबे अक्षर ब्रह्म री बात बताई, पार ब्रह्म तक की भक्ति बताई महाराज। इकर शब्द सो करता ठाणो। करण वाळो कुण है? आपणे पैदा कुण करियो? करता। वो पिता रो देश, तो महाराज के वा पिता रा देश तक री भक्ति है, किसा भी नाम ने धारण कर लो, चाहे राम राम केवो, चाहे कृष्ण कृष्ण केवो, चाहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमो केवो, 52 अक्षरां रा किसा भी नाम ले लो, ये सब करता रा नाम है, करता रा नाम। हे राजा, धर धर देह अवतार कहावे, सो तो सकल विष्णु सूं आवे। वे आवे कठूं है? विष्णु पद सूं आवे। यांरे परे निरंजन देवा। एणो ऊपर एणो बाप बैठो है, एणो बाप बैठो निरंजन प्रभु, जिने केवे काल, जिने केवे काल। यांरे परे निरंजन देवा, ताकी करे सकल ए सेवा। वे भी काल री सेवा कर रिया है। ए जितना भी कर रिया है, वे काल री सेवा कर रिया है, उण अणगढ़ परमात्मा री सेवा नहीं कर रिया है। हे राजा, माया ब्रह्म दोय है भाई, माया और ब्रह्म दो है। थारो शरीर अलग है और जो अंदर में विराजमान ब्रह्म है वो अलग है। एक किसी विध कह्या जाई, माया सुख दुख भुगते दोही। माया तो इणो सुख और दुख रो भान रेवे, शरीर धारण ही नहीं करे, जण करो मान भाई सुख दुख है। मैं बैठो जिने तो कोई सुख दुख है कि शरीर में आई तो इने साथे सुख दुख है, शरीर बिना तो कोई सुख दुख है कोनी। तो ब्रह्म सदा सुण नेचल होई, ब्रह्म तो सदा ही नेचल है। हो स्वामी जी, राम कृष्ण तो अवगत होई, माया स्वरूप नहीं है कोई। जानकारी इतनी जी हो राजा। तो कह रियो राजा के तो माया स्वरूप है ही नहीं, वे तो अवगत है, परमात्मा है। याने सो माया ठहरावे, सो सब ही नर भूला जावे। महाराज ने कह रियो कि आप महाराज भूलियोड़ा हो, हैं? जिने माया ठहरा रिया हो आप। तो महाराज कह रिया है, हे राजा, दुर्वासा ऋषि कहो क्या किया, कौन शब्द करसण को दिया। ऊ तत् सत शब्द उर लीजे। अरे कृष्ण भगवान, तू भगवान कह रियो है, वेने दुर्वासा ऋषि मिलिया, वेने किसो शब्द दियो वे? किसो शब्द दियो? उणी तू जानकारी कर। भ्रम ज्ञान में मन नहीं दीजे, भ्रम रे मन तरो मन ने मत लगा। हो हे राजा, वशिष्ठ मुनि सुण ऋषि कहाया, जां रामचंद्र को गह समझाया। अरे रामचंद्र जी तो स्वयं अवतार हा नी, वे वशिष्ठ जी महाराज ने शरण में क्यों गया? वो किसो ज्ञान दियो वशिष्ठ जी महाराज, जिणो तू विचार कर राजा। ओ सत ज्ञान समझ तू राही, और भरम सब दे छिटकाई। वो तो जितना भी भरम है, उण भरमां ने तू छिटकाई दे। हे राजा, रामचंद्र को नेचल किया, उनको ज्ञान बासठ मुनि दिया। रामचंद्र जी ने वशिष्ठ जी महाराज ज्ञान दे वरे थिर कर दिया। वो किसो ज्ञान हो? लक्ष्मण को सीता समझायो, कौन शब्द दे भरम गमायो। अरे लक्ष्मण जी महाराज ने किसो शब्द दियो सीता माता, और उण भरम गमायो। हम भी माया तुम भी माया, माया मां रावण रागो। मोसूं गुंज करो तो बाला, सत शब्द सूं लागो। अरे मारा हूं मिलणी चाहो तो इस शब्द री भक्ति ने धारण कर लो, सूक्ष्म री भक्ति ने धारण कर लो। तो जो रामचंद्र जी भी माया, रावण भी माया, तू भी माया और मैं भी माया। मारा हूं गुंज करनी चावे, मारा देश में आनी चावे तो सूक्ष्म भेद री भक्ति ने धारण कर लो। राम राम।